नमस्कार प्रणाम। हम कृष्णा छपरैया आप सभी के दिल से नमस्कार करतनी है। एक बार फिर से स्वागत करतनी आपके अपन चैनल कृष्णा छपरैया में। आज हमनी के बात करे के बा जौन खेसारी लाल यादव पवन सिंह के बारे में नयका झगड़ा हो रहा बा ओकरा बारे में याद करे के बा। ई जौन सोम्या बारी कौन है पवन जी? इनकरा बारे में का कहीं लोग इनकरा के वायरल करता आ इहे चाहत रही है कि हम विवाद में पड़ी जौना से हम चमक जाई। चमक तो गईलू लेकिन 1000 गो गाली सुना तारू बढ़िया लगता जाए तार बहिन मतलब घर के संस्कार माटी में मिला देलू का हम कहीं। खैर केहू के बारे में कुछ गलत नहीं के कहे के। सबसे पहले हमनी के जान लेवे के कि ये झगड़ा के शुरुआत भइल कहाँ से बा। ना तो सोमिया गलत बारी ना खेसारी लाल यादव गलत बारे ना पवन सिंह गलत बारे और ना पवन सिंह के फैन गलत बालो ना खेसारी लाल यादव के फैन गलत बालो। देखल जाओ तो सब कोई गलत बा। सबसे पहले है एगो वीडियो देखी छोटी चुकी। कौन खेसारी देख लेनी वीडियो। बात ई बावे कि आज से 4-5 महीना पहले पवन सिंह के फैन टैटू बनवा के कहले कि खेसारी लाल कौन है। अभी झगड़ा के शुरुआत इहवे से भइल बा। सब कोई के लागत है कि सोम्या नया पकड़ बारी ना, ऐसन बात नहीं खे। ई पुरान झगड़ा हो बस एकरा के हवा दे देहल गइल बा। ना कहल जाला कि आग में घी डालल गइल बा, उहे बात भइल बा। ई आज से झगड़ा 4-5 महीना पहले के हवे। तो हमरा ये सब से कौनो लेहे देहे के नहीं खे। बस हम भोजपुरी सुने वाला हई, बिहार के रहे वाला हई, भोजपुरी जाने वाला हई, तो ये बारे में वीडियो बनावतनी। ना तो हमार कोनो मोटिव ना रहा सब कि केहू के दिल दुखाई। अब का करबा भैया, जब ये लोग खुदे चाहता कि आइए मारिए तो चलिए भाई हम मारते हैं। तो बात ये बावे कि भोजपुरी ऐसन भाषा है, भोजपुरी इतना मीठ भाषा है कि अच्छा से अच्छा दुश्मन के भी दोस्त बना देला। लेकिन ये लोग भोजपुरी के समझत नहीं खे। ये लोग समझता कि भोजपुरी के 30 मार्खा हम ही बनी, मतलब भोजपुरी में जवन कुछ बानी हम ही बानी, घंटा बानी। मतलब तनी समझे के चाहिए यार कि आपन भोजपुरी है, आपन भाषा है, एकरा प्रति हमनी के प्यार दिखावे के चाहिए। ये लोग नफरत फैलावता। भोजपुरी इंडस्ट्री में खाली यह तो हो रहा बा, एक दूसरा के माई बहन कइल, लाई बाके माई चोदो बहन चोदो, इहे तो हो रहा बा। ये घड़ी साला समझ में नहीं आवत कि भोजपुरी में आखिर भइल का बा। बर्दाश्त से बाहर हो जाला तो कुछ ना कुछ कहे के पड़ेला। तो हाथ जोड़ के विनती करता नहीं कि तार बहन चोदो जौन करत रहलो बंद कर दलो, ठीक बा। साला हद हो खेला। भोजपुरी के आगे बढ़ावे के चाहिए तो नाला में गिरावत तरन सो। कुल मिला के बात ई बावे कि ना तो हम पवन सिंह के खिलाफ बनी, ना खेसारी लाल यादव के खिलाफ बनी, और ना ही वो लोग के फैन के खिलाफ बनी। हम जौन ये लोग के नज़रिया बनू, भोजपुरी के देखे के नज़रिया, हम ओकरा खिलाफ बनी। हाथ जोड़ के विनती करतनी कि जौन करत रहो बंद कर दलो, आ ना तो कहियो अकेला में भेंटा जी बोलो, न तो गठा जी बोलो। खैर कोनो बात नहीं खे। आप लोग समझ ही गए लोग हम कि झगड़ा के शुरुआत कहाँ से भइल बा। ज़्यादा कुछ ना बोलते हुए वीडियो के हमें ख़त्म कल जाओ। आ वीडियो अच्छा लगल होखे तो एगो छोटा सा कमेंट कर देव जा, आ एगो लाइको कर देम। आ ज़्यादा अच्छा लग गई होखे तो चैनलवा के सब्सक्राइब भी कर लेम। शुक्रिया। मिलल जाइए अगला वीडियो में। तब तक के लिए राम राम। अपना ख्याल रखे और अपने परिवार का ख्याल रखे। शुक्रिया। हिंदी भोजपुरी मिक्स। जय भारत जय बिहार। शुक्रिया। वेल डन। तालियां होनी चाहिए यार हमारे लिए।